महाराज, थम तो लोगां के ब्याह करवाते हांडो हो, फैसला तो कोनी करवाया थमने। ठीक कहे ये, बात तो अपनी फैसला करवाण की हुई थी, लेकिन आप बिरान की शादियां में घुमाओ हो। हो जाएगा, फैसला भी हो जाएगा, चिंता ना करो। के फैसला हो जाएगा? या बात नू कोनी थी, भाग और लक्ष्मी की आपस में लड़ाई माच री थी। भाग तो नू कह मैं बड़ा अर लक्ष्मी नू कह मैं बड़ी। अर वह इस समस्या नै लेके भगवान शिव जी धोरै गए अर बोले, हे आराध्य, म्हार म्ह तै बड़ा कौण है? इब बणाए महाराज जी, आप तो जबान दे राखी है, साथ तो देणा ही पड़ेगा, फैसला जो करवाणा है। के कह है? फेर कहिए। हाँ, तेरा पति म्हारा यार। तू सुई गाम का होगा ना, तन्नै बेरा मेरा बाप कौण सै? नाम सुणकै मकानां में तरेड़ आ जा है। अर भाजै कित सै? छोड़ूं कोन्या, घरै बताऊंगी। मन्नै कही थी ना, मैं रहता घर आला, वो भगवान को होता। और मेरी के हिम्मत थी, मैं देखती कह दूं। अरे मेरे मुंह तै क्यों कुहावै है? यो देश कहण लाग्या, भाग बड़ा है। इब तो हो गया होगा फैसला। हाँ बाबा, आ गई तो मेरे बात समझ में। ए बेबे, ना रोवै, जो बणनी थी वा तो बणगी। और भगवान की करणी सै, इसमें किसका जोर चालै? ए बेबे, जोर के चालै था, मन्नै तो इसा चाला पहली बार देख्या सै। इसा के हो गया चाची? दोनों सरपंची में उठे थे, एक हार गया अर एक जीत गया, मर दोनों गए, बेरा ना इसा के होया है। चाला तो कसूता हो गया, बता के सरपंची के चक्कर में दोनों ने जान गवा दी। बेबे, के करें? बस ए मंजू, ना रो बेबे, कोई बात ना, जो बणनी थी वा बणगी। राड़ा राखण का के फायदा है, दाग तो धुवाओ। संसार का एक ए सच है, मौत। अर भगवान ने जितने सांस घाल दिए, उतना ही चलेगा बंदा। वा बात तो ठीक सै बाबा, एक तो माणस आई मौत मरै अर एक आपै मर ज्या, के बेरा के कहाणी हुई है। ए बेटी, इनका टेम में इतना था। अर सही कह डिम्पल, दाग की तैयारी करो। ओ जाने वाले आजा, तेरी याद सताए, ख्वाबों का घरौंदा कहीं टूट न जाए। ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय। बाबा जी, संभालो धोली झंडी, मैं चाल्या। अरे के बात है, गंगा जी नहा के कोनी आओ के? बीच में एक महीना हो गया, बीमार पड़्या था, इब आगे कोनी चालना? आज बात तो इसी है, तेरे पास जवाब कोनी। तेरी मेरी पहली खुली थी, जब उत्तर दे देगा तो डट जांगा, नहीं मैं चाल्या घर नै। संदीप, संसार में इसा कोई सवाल ए कोनी जिसका उत्तर नहीं बण्या हो। तू बात बता, होई के आज? पूरा गाम कट्ठा हो रहा है, दो माणस मरे पड़े हैं। नू कहते सरपंच उठे थे, एक हार गया, एक जीत गया, फिर भी दोनों मर गए। बता क्यों? अरे बच्चा, या कहाणी नू कोनी थी, मैं बताऊंगा तन्नै। बता। इस कहाणी का फैसला तो खुद आके यमराज नै करया था। जो दो आदमी मरे पड़े थे, उनमें तै एक का नाम अजय कुंडू था। वो अमीर था, लेकिन वो सब तै बड़ा धर्म, जो मंदिर में पीसे दिया करदे ना, उसनै मान्या करदा। लेकिन जो दूसरा आदमी था, उसका नाम था पवन। वो नेक दिल था। वो भूखा नै रोटी खुआणा, किसे ती अन्न का दान देणा, इसनै सब तै बड़ा धर्म मान्या करदा। इब आगे सुण इनकी कहाणी। एक भक्ति ऐसी चीज जगत में, भक्ति ऐसी चीज जगत में, भजन करे उन्हें बैदी के, हरि कीर्तन वो गाए जाते यो बैलगात में के भी के। नमो नारायण बाबा। बस आपके दर्शन करण आ गए थे, कई दिन हो लिए थे। मेरे तो के दर्शन करने हैं, मैं तो थारा की ढाल साधारण इंसान हूँ। दर्शन करने तो इनके करो, साक्षात नारायण भगवान बैठे हैं। यो तो आपका बड़प्पन सै महाराज जी, जो आप अपने आप नै साधारण इंसान बताओ। ना तो साबत गाम नै बेरा, राम नै बेरा, आप कितने बड़े महात्मा सो। एक छोटा सा काम आया था। बोलो बच्चा। कई दिन तै आता जाता देखण लाग रहा हूँ बाबा, मंदिर के हालात थोड़े खराब से हो रहे हैं, तो अपनी ओर तै 51,000 रुपये दान में देणा चाहूँ सूं। वाह बच्चा, आपका तो सरग में साझा हो गया। जरूरत सै मंदिर नै, थामनै बेरा है, बारिश में थोड़ी सी दरार आ गई थी, ये ठीक हो जाएंगी। लो, छोटा सा दान मेरी तरफ तै। बच्चा, मैं माया तै दूर हूँ, मन्नै सिर्फ भक्ति करणी है। साक्षात भगवान के चरणां में धरो, आपनै 10 गुणा देगा। और कारोबार ठीक चल रहा है आपका? बस, सब कुछ आपकी कृपा सै जी। कृपा इनकी है। म्हारे खातर तो आप हो जी जो हो। आपने ज्ञान दिखाया, रास्ता दिखाया, भक्ति सिखाई। देखो बच्चा, भक्ति सतलोक का मार्ग है, आपका मोक्ष हो जाएगा। और आज आपने यो दान करया है, कुछ दिनां में देखियो आपनै कितना फल मिलेगा इसका। ठीक सै बाबा, चालां, थोड़ा काम सै। खुश रहो। बाबूजी, रोटी दे दो। आड़ै धर्मशाला खोल राखी सै के? शर्म आवै तन्नै? हाथ पां सही सलामत रहे, अपणे कमा क्यों ना खा ले? भाज ले। भगवान मंदिर में नी, हर इंसान में है। 2 दिन तै बहुत भूखी मरूं, रोटी दे दो खाण नै। भगवान थारा भला करेगा। मन्नै इसे भले की जरूरत ना सै। आच्छी ढाल जाणूं तेरे जिसियां नै। इब तो रोटी मांगै, पाछै जेब काटोगी लोगां की, जेब कतरी। आज पाछै आड़ै मंदिर के अलावा धोरै भी दिखगी ना, तो काट दूंगा, समझ गई? भाग ले। पीसे थोड़ी मांगे है, खाण नै रोटी तो मांगे स्याणा। तेरे तै कई बै कह राखी, बीच मतना बोल्या करे। बेरा तन्नै क्याहें का? सुणती कोनी तन्नै? दीख मत जाइए आज पाछै, बताई दी है। बुरा ना मानिए, इनका स्वभाव ही ऐसा है। ठीक है माँ जी। मैं मजबूर हूँ बेटी, तन्नै रोटी कोनी खुआ सकती। आच्छी ढाल जाणूं तेरे जिसियां नै। इब तो रोटी मांगै, पाछै जेब काटोगी लोगां की, जेब कतरी। क्यों इतनी परीक्षा लेण लाग रहा बाबा? अरे कड़ै मरगी, रोटी ल्या दे ना। आई। ले। मन्नै कहूँ थी, दो टूक खा जावे, सारा दिन भूखा मरोगे। फिर अगली दिहाड़ी गई, आड़ै टूक खाण लग गया तो? और जब शरीर ही ठीक ना होया, तो फिर के फायदा इसी कमाई का? अरे तो कोई दिक्कत कोनी, जब मेहनत नहीं करूंगा, तो घर किस तरह चलेगा? रूल है यो मिस्त्री का, 8 बजे टेम पे पूंचना, ना तो और मजदूर राख लेगा, फिर मन्नै भूखा मरना पड़ेगा। पर इसा के रूल होया, इंसान रोटी भी ना खा सकता? वो पंडित लक्ष्मीचंद ने कह राखी है, मौत और भूख का एक ए पिता है। भूखा मरदा माणस भी मरेगा, और जब मर गया तो ये मतलब वो ए पिता है। समझ गई? बड़ी बखत तै खा लूंगा मैं, कह दूंगा मिस्त्री मेरी जान पिछाण का है। या तक। टेम ना खराब करवा कर मेरा। प्यार करै प्यारे की समझै, अपणे कैसी जान प्यार करै। खा ले बेबे, खा ले, खा ले आराम तै। अरे कड़ै मरगी, पाणी और ल्या ना। देखो इंसान इंसान में कितना फर्क है। वो कुंडू अंकल कोनी गाम का, उनने मेरे तै न्यू कही थी, आज तो तू भीख मांगे, काल ने म्हारी जेब काटेगी। अर एक आप देख लो, घर ने बिठा कर रोटी खुआओ। कोई बात नहीं, हर एक आदमी की अपनी अपनी सोच हो है। तू तो बावली है बेबे, रोटी खा। और ले आऊं रोटी? कोई बात नहीं, खा ले बेबे, खा ले। तू किसकी न्याले की तो नहीं है? हाँ, उसकी हूँ। इसके माँ बाप मर गए, अर बेचारी दर दर की ठोकर खाण लाग रही है। सही कह सै ना, जिस बेटी के माँ बाप मर जाए ना, वा बेटी दर दर की ठोकरें खाती हांडे चाहे। और आज यो एक काम इसकी गेल्या हो रहा है। पर तू चिंता ना करे, आज तो मेरी नणद सै तू, अर इनकी भाण। तने क्याहें की भी जरूरत हो ना, तो बस एक बार कह दिए कि भाभी, मेरी गेल्या उड़ा खड़ी पाइए, तने हम उड़े खड़े पावांगे। भाभी, बेशक मेरे माँ बाप मर गए हो, लेकिन भगवान ने ना माँ बाप के रूप में ना थम दोनों भेज दिए मेरे धोरे। ये टेम ना खराब करे, रोटी खा ले तू। ले बावली, खा। के नाम है तेरा? मुस्कान नाम है भाभी मेरा। देख, माँ बाप ने कितना प्यार तै नाम धरया होगा, लेकिन कर्मां की माड़ी है। कोई बात ना श्याणा, कर्म तो अपने हाथ तै बनाए जा सके हैं। इसके कर्मां ने आपां ठीक कर देंगे। अरे, मेरी जिम्मेदारी और बढ़ गई है। वो क्यूकर? या कामयाब करनी है, ब्याहनी है, हैं? हाँ, फिर मैं इसका सिलाई सेंटर में नाम लिखवा दूँ? हाँ, लिखवा दिए। और सुन, वो मिस्त्री मैं एडवांस पीसे को लिया था, उनमें तै 5-एक हजार रुपये ले जाइए। ठीक। जमा करवा आइए। हाँ, ठीक सै। मेरा क्या है, छोरी ने सारे काम सीखने पड़े हैं, सिलाई का, बुनाई का, रोटी पानी, पोछा मारना, सारा सीख ले। हाँ बेबे। तड़के नू उलाहने नहीं आवे। छोरी जब पैरां पर खड़ी हो जा ना, तो किसी के अधीन कोनी रहती। हाँ। और जब छोरी का ब्याह कर दिया ना, तो नून तै भी ठोकरें मिले, नून तै भी मिले हैं। और तू कमाण लागी, फिर तने किसकी जरूरत सै? म्हारी भी कोन्या पड़े। अरे बाबा ने बात डाली, रोटी खा ले तू। अब तू रोटी खा ले, मैं अचार लेके आऊँ आम का। हाँ, ले आ जा भाज के, जा। महाराज जी, या तो बहुत बढ़िया बात सै। वो मंदिर में दान करया करता रुपया का। अरे पागल, दान तो अच्छी बात सै करणा, लेकिन तू नू तो देख, अक वा दान में पीसे जा कित सै। के बात है? जो मंदिर का पुजारी था ना, वो एक नंबर का लंगवाड़ा आदमी था। जो भी दान दक्षिणा आया करदी मंदिर में, सुन, वो उन पीसा ने क्यां में बरत्या करदा। के बात है? आड़े लुटिया ठाए हांडे जागा के? तने के मना दिखदा? इतनी तेज ना बोले, मैं इस मंदिर का पुजारी हूँ। लोग तो मेरे चरणां माथा टेके हैं, अर तू नू मेरी इज्जत तारण लाग रही है। मैं घर ने आऊँ ए था, क्यां तै ताती तावली हो रही है? लोग बेशक तो तेरे चरणां माथा टेक दे हों, पर तू मेरे चरणां माथा टेक। के कही थी मन्ने तेरे ती? भूल गया उन बातां ने? मैं किम्मे ना भूल्या हूँ, सारी याद सै। थोड़े दिन और कोन डट जा तू? क्यां तै डट जाऊं? ले रह रही है रुपये, दे दे, ले आऊंगी फोन, लेणा ए लेणा। अरे, ये मंदिर की रिपेयरिंग खातर कोई भगत दे के गया था, आड़े लाणे जरूरी हैं। मंदिर की रिपेयरिंग फेर होंदी रहेगी, तू पीसे दे मन्ने सट दे ही, जो काम की चीज है वो करण दे ने। ठीक सै, तू लको के ले जाइए। ठीक सै, ल्या, लको रखी सै। कितने हैं? 51,000 हैं। ठीक सै। अर घर ने आ जाइए सट देसी। ठीक सै, एक भगत और आवे था। हाँ, वो भी ले आइए। नू घूंट मार। मेरे ते क्यों पीणा सिखावै बाबू तू यो? अरे, तड़के मैं मर जाऊं, ये डेरे ने कौन संभालेगा? जो गुर देण लाग रहा हूं ना, ले ले। गुर मतलब? ले पीसे। मंदिर आले रुपये मेरे ती क्यों दे तू? मंदिर में लोग रुपये चढ़ा के जा हैं। हाँ। मंदिर में रहो कौन है? तू। भगवान पीसा ने बरता है? ना। तो किसने बरतनी चाहिए? आपां ने। हाँ। तो ये रुपये अपने होए, इन्हें धर ले। अर किमे तन्ने जरूरत हो ना सामान समून की, वो ले आइए। अगला महीना बाइक की भी दे दूंगा, दो तीन और भगत आओगे। ठीक सै। ये गुर सिखाण लाग रहे हो ना, सारे पकड़ ले। भगत आ जा, प्यार तै बोलै, आड़ै या जरूरत सै, आड़ै या जरूरत सै, जब लोग रुपये काढै हैं। समझ गया। ले, मार घूंट। फिर भगवान नाराज हो गया तो बाबू? अरे भगवान क्यों नाराज होगा? एक बात बता, कोई फल फ्रूट चढ़ा के जा है, उसनै आप कुरड़ी पे बगा देंगे? ना। आप ए तो खावांगे। तो जो रुपये चढ़ा के जा है ना, वो अपने हैं। अर कोई सरकारी नौकरी लाग रहा है, दिन रात काम करे है, जी तनख्वाह मिले है, अर आप आड़ै बैठे बैठे लाखों रुपये मिलण लाग रहे, और के चाहिए? भगवान अपणे पर प्रसन्न सै। ठीक। डाल ले ना चुचकार के। चाचा, राम राम। राम राम बेटा। पहचानी कोन्या ये? मैं उसकी सत्यवान की छोरी हूँ। अच्छा, के काम था बता? चाचा, काम तो यो था कि मेरी माँ घणी बीमार है, मन्नै थोड़े रुपयां की जरूरत है, ताम दे दोगे? तेरा बाबू छोड़ के गया था अक तेरी माँ? क्यां के रुपये मांगे है तू? मन्नै न्यू सुणी है, आप मंदिर में एक बार तो 51,000 रुपये और एक बार लाख, इतने उड़ै चढ़ा सको हो, तो जरूरतमंद नै तो दे ही सको हो आप। फिर उड़ै तो मेरा नाम होगा, मेरे नाम की प्लेट लागेगी, अर आड़ै के मिलेगा मन्नै? न्यू धर्मशाला खोल रखी है के मन्नै? गरीबां की दुआ मिलेगी आपनै। मन्नै इसी दुआ की जरूरत ना सै, भिखारी ना बणना मन्नै, थारे साथ रुपया बांटते बांटते। आधे तै फालतू गाम दुखी सै, सबके दुख दूर करता हांडूंगा के मैं? चाचा, मैं बहुत उम्मीद लेके आई हूँ थारे धोरै। मेरी माँ हाथ लगाण की जरूरत कोना, खड़ी हो अर अपणा रास्ता नाप। मेरी माँ मरण नै हो रही है। तो मरण दे, मन्नै ठेका ले रख्या सै? थोड़े से पैसे। जा सै के? उस मालिक ने जन्म दिया, तू गंदे कर्म कमावे ना। नीलम, हे के हो गया, क्यां तै रोवै है? भाई, कुछ ना होया। घरां जाऊं। ए बेबे, रोण भी लाग रही है, our new कह कुछ भी ना होया। मैं समझ सकूं हूँ, जो तेरे आंसू पड़े हैं ना, ये झूठे कोनी। बता के बात सै? भाई, मेरी माँ घणी बीमार हो रही है और मैं किसे धोरै पीसे लेण गई थी, उन्नै पीसे तो ना दिए, बोल इसे दे दिए जो मेरे भीतर में लाग गए। बेबे, तेरी माँ बीमार हो रही है और उसने इसे बोल कह दिए, इस घर का घर लिकड़न लाग रही, तो एक बार मेरे ते ही पूछ लेंदी। तू चल, रोण की जरूरत कोनी। सोची भाई, उन्नै मना कर दी तो के बेरा ताम भी ना देओ, गरीब का कोई ना हुंदा। गरीब का गरीब हो है, मैं दिहाड़ी मजदूरी करूँ ना, तो मैं दुख तकलीफ समझू हूँ। क्यों इस हालात में मैं लिकड़न लाग रहा हूँ कि सवेरे टिप्पण ठा के जाऊँ ना, और सर के ऊपर तासला हो है, तो टैंट के बाल बाल उठण लाग जाए हैं। जिब अगला 800 रुपये दे हमने, फिर कोई बात कोनी, तेरी भाभी घर नै आजा, बात करांगे, टेंशन ना ले, जा, जा, कोई बात कोनी। मिल जाएंगे ना भाई पीसे मन्नै? बेबे, जरूरतमंद ना आदमी की मदद करनी चाहिए। तू मेरे गेली चल, नहीं भड़क ना ले, चल भीतर नै। स्याणी, इसकी माँ बीमार है और मैं तेरे ते 5000 रुपये दिए थे ना, वो ल्या दे। रुपये तो कोनी स्याणा मेरे धोरै, कि मैं तो घर का सामान लेके आ गई और कुछ इस तै ड्रेस दुआ दी, बाकी पीसे इसकी एडमिशन फीस के दे दिए। कोई बात नहीं, तू नाराज ना हो। ए, कानां में बाले पहर रही ना, ये दे दे। ना भाई, ना, मैं ये ना लेऊं, मैं और किते पूछ लूंगी। तै मन्नै नू बता बेबे, जै बाळे नहीं पारेगी तो के जाड्डे मर ज्यागी? अर भगवान ने चाहा ना तो और बनवा लेंगे। इब मेरे हाथ पां ठीक सै। दे दे स्याणी, दे दे, भड़क क्यों ले रही है? हाँ, हाँ। भाभी, 1 मिनट रुक। इब के हो गया मुस्कान? भाई, ये ले पीसे, इसने दे दे, मन्नै बरते ना थे। मेरे तै घणी इसकी जरूरत है, क्योंकि इसकी माँ बीमार है और अपने खोण का दर्द बस मन्नै बेरा है के होवै है। दे दे भाई तू इसने। जा, माँ नै दिखा ले। ठीक है भाई, भगवान तमने खुश रखे। हाँ, रोवै ना बेबे। रोवै ना बेबे। तमने मेरी बहुत मदद करी। कोई बात नहीं बेबे। ये तो माँ संभालनी जरूरी है। जब माँ के किमे हो जाए ना, तब वो वापिस कोनी आवे। ये पीसा तो हाथ का मैल सै, कदे कमा ले। लीलम, दुनिया कावड़ लेण जावै है, तीर्थ नहाण जावै है। अगर माँ बाप बैठे हों, उनकी सेवा कोनी करते, तो तेरा भगवान बीमार है, उसने दवाई दुआ। आज मन्नै एहसास हो है कि तेरे ती राकेश सही करया है। लोग तेरे ती किम्मे कहंदे हों, लेकिन तेरी सोच बहुत अच्छी बेबे। जींदी रहो। आज तो हम भी फेल कर दिए इसने। और इसे टाइम पर चौका मारया है। जा ले जा बेबे ने। बंद कर इन्हें। के सांग काढ रख्या है? बाबा, सांग सूंग किमे कोनी, बस बाबा गूगे दाणे मांगां हां, सामण का महीना लाग रहा है। बाबा, दो मुट्ठी दाणे घाल दे, म्हारी तो यही कमाई है, और किमे कमाई कोनी बाबा। तड़के तड़के मेरा दिमाग खराब करने की जरूरत ना सै, अपने राह पकड़ ल्यो। बाबा, दो मुट्ठी दाणे घाल दे, कोई बात कोनी। चुप है। हाँ, बोल। नू क्यां तै बोलण लाग रहे हो इन्ने? दाणे ना घालने तो आराम तै कह दो। दादी, हम तो 2 महीना में आवां। मैं तेरे थोबड़े मारूंगा, चुप हो जा रे। बकवास करने लग रहा। अरे हाँ, क्यां ती मेरे लेण लग रही है? तेरे घर के लागे सै ये? अपने भीतर नै हो ले। कोई ना। आगे तै ना आइयो आड़े। कोनी आवां बाबा। मन्नै नू कही थी, या सानी खोर में तै काढ दिए, पीली होगी। बारिश आई थी और तम के कह कै आए थे घर नै? मैं जाऊँ नोहरा में, डांगरां नै भीतर बांध दूंगा, तो कम तै कम ये सानी भी ढकी हो। तू तो हो रही है पागल, तन्नै नू बेरा गर्मी कितनी हो रही है, डांगर तो ठीक सै, या सानी करनी थी ना। तम बावली बात तो करो ना, ये सुक्का पाछे तो इसने भीतर गेरूंगी और बाद में काढ दूंगी खोर में तै या सानी। डिम्पल। ना मैं तो। राम राम बेटा। किस तरह आणे हो? वो तन्नै आसी आला बेरा है, अक इब की इलेक्शन में उठ रहा हूँ, तो वोट मांगण आए थे। महाराज जी नू बोले, मैं भी चाल पड़ूँ हूँ गैल। महाराज जी आगे तो म्हारा घर तो स्वर्ग बन गया। अर जड़ै महाराज जी कहवेंगे, उड़ै वोट गेरांगे, क्योंकि सारा गांव नै बेरा है, जो महाराज जी कहवै हैं, वे बात होया करै। डिम्पल, या बात तो मन्नै इसती कही थी, गाम आळे आप नै बैठे नै बणा सकै हैं, ना हांडै किते। कोनी मान्या, इब हो गया यकीन। असल में इसका मन विचलित रही जा है। चिंता ना करो महाराज जी, आपकी बात तो पत्थर की लकीर सै, कहोगे जड़ै ही वोट जाओगे म्हारी तो। अर मैं नू कहूँ थी, चालो ना घर नै, चा पाणी पी के जियो। हो गया यकीन? कति हो गया महाराज जी, मैं तो परेशान सा हो रहा था कति। तू जीत रहा है। सुणो के, वो पोना आ रहा है घर नै वोट मांगणे। उसनै कह दिए, महाराज जी किते काम जा रहे हैं। ठीक सै। टपा दे झूठ बोल के। देख लो महाराज जी, पोना पूरी कोशिश करण लाग रहा है, कदे नैया डूब ज्या। बेरा कोन तेरे के हो रह्या, इब्बे बताइए तेरे ती, तू जीत रह्या है। पवन जिसे चाहे 10 उठ जाओ गाम में, जीत तेरी होणी है। देख माथा मन्ने दिखण लाग रह्या, राजयोग लिखा रह्या इबकाले। चाचा जी, जिसकी गैल्या महाराज जी खड़े हैं, उसने तो भगवान भी कोनी हरा सकदा। आपकी जीत तो पक्की है। इन बातां ने मानना छोड़ दे, चाल के चा पाणी बना दे। अरे बेटा, रहण दे चा पाणी ने, इब कई जगह जाणा सै, जीते पाछे मिठाई खवाऊंगा तुमने। चाचा, आप तो आ जाओगे, महाराज जी कदे कदे आया करै। चलो जी, चा पी के जियो। फिर आवांगे बेटी। ठीक है। अरे तू झोली पसार के तो मांग लेगा, पर अपने आप ने देख, तू एक चींटी सै अर मैं एक पहाड़। मेरे गैल टकराओगा तो के बनेगी तेरे गैल? तन्ने बढ़िया सलाह देण लाग रह्या सूं, इस दलदल में ना फंस। चाचा, यो दलदल हर मन्ने पां फंसा दिया। इसने साधारण पां ना समझे, यो अंगद आला पां है। जब तेरा पाटदा हो तो पाट दे, तू मेरा पां ठा के दिखा दे। इस पां ने तो ओ चाचा, इब बण्या कोनी हूँ, इब क्यों पां छूए है? जिस तरह तेरे आड़े पटकी मारी है ना, उड़ै इलेक्शन में नू पटकी मारूंगा। देखिए तू, साधारण ना समझे। अरे मगरमच्छ छोड़ेगा। हाँ, अरे तू मछली खा जाएगा। सूर गार में लोटै तो अपने आप ने वो सोचा, अरे मैं आनंदित हो रहा हूँ। लेकिन जो इंसान की जूनी है, उसने बेरा हो है, अक यो सूर है, तू गार में लोटण ला रहा है। तू वो है, तू अपने आप मन में मगन हो रहा खुश, लेकिन तू कोई अच्छा काम नहीं कर सकता। मेरे पास सारी ना कुआ, बस चले आजा। महाराज जी, वो दोनों सरपंच का इलेक्शन में उठ लिए, पर गांव का रुझान किस कानी होया? कुंडू तो नू सोचा था, अक तेरे पे पीसा है, लोग तन्ने वोट देंगे, लेकिन नू कहा करें, लुच्चे गुंडा माणस का कोई साथ ना दिया करे। तले तले गाम आळ्यां ने सलाह मिलाई कि आप ही सारे जणे वोट पवन ने देवांगे। गाम का यो फैसला तो बहुत बढ़िया था बाबा, पर कुंडू ने बेरा पट्या, किम्मे नहीं बोल्या। अरे बताऊंगा, पहले या बात तो सुन ले। महाराज जी किस तरह इकट्ठे हुए, बताओ, करो आदेश। आदेश तो यो है पवन, ज्यादा रुक्के मारण की जरूरत कोनी, वोट तेरे ही है, तन्ने जितावांगे हम। वो तो लुच्चा गुंडा आदमी है, नू दिखाणा पड़ेगा भाई हम उसका नहीं हाँ। सही बात सै। Our new कहा करें, जो अच्छा आदमी हो ना, उसने जितवा दे ना, तो गाम की जीत होया करे। वो तो बेकार सकती धाप का घटिया आदमी, उसने वोट देण ने जी करेगा। महाराज जी, थारा फैसला बिल्कुल सही है। वो किसे गरीब की मदद ना करता। अर पवन भाई ने तो मेरी उस टाइम पर मदद करी है, जिस टाइम मेरी माँ मौत के मुंह में थी। अर भाई, तू टेंशन ना लेवे, जितने भी आसपास के हैं ना, मैं खुद जाऊंगी तेरे खातर वोट मांगण, अर मेरा भी वोट तन्ने ही देऊंगी भाई मैं। नीलम बेबे, तू सही कह है। जब मेरे माँ बाप ना थे ना, तो मैंने दो रोटियां मांगी थी। कुंडू अंकल ने ना मेरे ती नू कही थी, तू तो जेब कतरी है। मेरा मजबूरी में साथ दिया पवन भाई ने, ये सारे गांव का साथ देगा, बस भरोसा रखो इसके ऊपर। देख, कितनी बड़ी बड़ी बात करे। हमने तो बेरा ही कोन था, तने गांव में इतनी मदद कर राखी है। हम तो उस खातर तैयार हो रहे थे वोट देण ने। डिम्पल, जमा ले किते सांग होंदा हो, किते भंडारा लाग रहा हो, अर 500 रुपये दे दे, तो कई आदमी क्या करेंगे, नू ढोल बजावेंगे, अरे मन्ने 500 रुपये दिए, उड़ै भंडारा लाग रहा था, गाल में 20 आदमी बतावेंगे, तो वो धर्म खत्म हो जाए, छिन्न हो जाए। अगर किसी का भला कर दिया ना, तो आप भूल जाओ, वो भगवान देखण लाग रहे। मेरी आदत ए कोनी मैं गाऊं, बस। गाणा भी नहीं चाहिए पवन। अर मैं तन्ने कहूँ भाई, बोलां तो हम उसकी ओड़ ए, तू बुरा ना मानिए, वोट तेरी है। कदे तू न्यू सोचे अक मेरे धोरै मेरे अर उसके धोरै उसके। भाई, बुरा आदमी तो सब डरया करे हैं। अरे महाराज जी, मंदिर में सारा गाम आवै, हमने उजगर होने की जरूरत कोनी, बस यो काम कर दियो। अर चाची, एक बात और कहूँ, कदे तम सारे नू सोचो कि हमने अपना मतलब काढण ताईं नू करा है, तो अगर हम ना भी जीतां ना, तो म्हारा कोई कोनी फर्क पड़ता। यो तो म्हारा कर्म था, हम सदा नू करांगे, चाहे बणा चाहे ना। ए ना बे बावली बेटी, जीतेगा, जीतेगा क्यां तै कोनी, के किसे के बुरे कर राखे हैं? मेहनत कर रहा है छोरा, रुपया लगा रहा है। सही कहो है चाची, अर हमने तो बेरा भी ना था। इब तो म्हारे सारे कुणबे की वोट पवन कानी होगी। Our new कह्या करे बेबे, गरीब माणस का तो राम ही माती होया करे। क्यों चाची? सही बात है बेबे। आंटी, जै मैं सरपंच बण गया ना, तो सरपंच कोनी बणूं, मैं वो पवन मजदूर रहूंगा। यो ठप्पा कोनी लागे। आ गेट में माणस आवे, आ फिर पूछे रे पवन सै के, और भीतर बैठे हो, तो ऐसे तो इशारा कर दे, ना भाई कोनी, फिर आइए। यो ए घमंड ना करिए बेटा, ना। बण्या पाछे। ना। और गांव में तरक्की करवाइए, जो म्हारा वर्गा भी नू कह दे, हाँ, किमे काम करके दिखाया सै। सही बात है। हम सारे तेरे साथ हैं भाई, तू भड़क ना ले। जब बिना कुछ होए तब भी इतना साथ दिया, नू देख नै, होवेगा जब कितना साथ देवेगा सबका। बेबे, चलो तब चाय पानी पी के। ठीक है भाई। चाह तो रहण दे, हम तो जावां हां, इन्हें प्या देओ। ठीक। आ जाओ, चलां के पास। तम तो जीत की खुशी मनाओ इबे। ठीक सै बेबे। मैं तो रसगुल्ले का डिब्बा लेके आऊंगी, बहू इबे। चाय ना मिठाई खा के जावांगे। मैं बनाऊंगी भाभी चाय। चल, आज। चलो भाभी। महाराज जी, इस कहाणी का निचोड़ तो कोनी लिकड़्या, वो दोनों मर गए। मन्नै शुरुआत में के कही थी कि इनकी कहाणी का फैसला खुद यमराज नै करया था। कुंडू का पेटा कोनी भरया कि मैं हारया कुकर। फेर वह दोनों यमराज धोरै गए। अर आगे सुण इब बात। पवन, मैं तेरे तै हारया कोनी हूँ, जीत रहा हूँ। तेरी कड़ टेक दी मन्नै। मन्नै तेरे तै के कही थी, यो अंगद आला पां है, तेरे कोनी पटै। तू हार लिया, सच्चाई ए स्वीकार ले। अरे पां तै पाड़ दिया था मन्नै। के है यो? ताम मर लिए, जिंदे कोनी तामी। थारी आड़ै परछाई परछाई है। ताम इब भी सरपंची का इलेक्शन लड़न लग रहे हो। चित्रगुप्त, इनका सारा हिसाब किताब दे मन्नै। इनने के के कांड कर रखे हैं, मैं आज हिसाब करूंगा इनका। यमराज जी, जो अपणा बाईं ओर आदमी खड़्या है, पृथ्वी लोक पे इसका नाम पवन था। इसने बहुत आच्छे कर्म करे हैं, अन्न का दान करया है, भूखे ती रोटी खुआई है, जो दुख तकलीफ में थे उनकी मदद करी है। हे पवित्र आत्मा, आपने पृथ्वी लोक पे बहुत अच्छे काम करे हैं, आपको मोक्ष की प्राप्ति होगी है। चित्रगुप्त, इसका और हिसाब किताब बता, के रह रहा है? इसका नाम अजय कुंडू है। इसने मंदिरां में दान करया, गौशाला में दान करया, हर जगह पीसा का दान करया इसने। अरे तू मन्नै नू बता ना, इसने अन्न का दान करया कि नहीं करया? अन्न का दान तो कोनी करया जी इसने। फिर प्रभु जी, मन्नै दान तो करया था ना, चाहे वो अन्न का दान हो, चाहे पैसा का दान हो, दान तो दान हो है। मूर्ख इंसान, तन्नै नू बेरा है, जो तू पीसे दान करया करदा, उनका प्रयोग कड़ै होण लाग रह्या है? ना, तन्नै तो अपणी गोज तै पीसे काढ के दे दिए, तेरी ओड़ का हो गया दान। सब तै बड़ा दान हो है अन्न का। क्यों? आदमी उस्से टेम खावै है, खांदी आशीष देवैगा। सुण, तन्नै एक मौका और दूं हूं। जीव जंतुआं नै दाणे गेर, अन्न का दान कर और किसी को अच्छा मंदा मत बोल। जिब तन्नै मोक्ष की प्राप्ति होगी, नहीं तो तू न्यूए भटकदा फिरेगा। जा इब। होगी कहाणी पूरी। इब नू बता, इस तै तन्नै के सीख्या? महाराज जी, इस कहाणी तै मन्नै या सीख मिली है, अन्न का दान सब तै बड्डा होवै है। रुपया भो किते उड़ा दे, वो के दान होवै था? बस तो फिर, जिब्बे मैं तन्नै हमेशा कहा करूं कि कोई पीसे दे ना तो बेशक तै ना लिए, दो रोटी ले आइए। टेंशन ना ले, तन्नै मैं गंगा जी नुहा के ल्याऊंगा। इब एक काम कर, ले रोटी घाल ले, खा ल्यांगे, फिर अगला गाम में भी चालना सै भाई। बोलो खाटू नरेश की जय हो। बोलो कृष्ण भगवान की जय हो। देखो भैया, स्टोरी थमने ऊटपटांग लागी होगी। आखिर यो के बना के धर दिया, किते शुरू में यो सरपंच मरया पड़या है, फिर बामण नाई, भैया के बताण लाग रहे हैं। अपने जो पूर्वज थे, ये पैड़े बताया करदे। अर भाई, मन्नै घूम फिर के ना, मैं किते गाम जा रहा था, एक मन्नै 90 साल का आदमी मिल गया, उसने मेरे ती या कहाणी सुनाई। उसमें थोड़ा एंड बैंड सा था, तो मन्नै जिस तरह मान ले जो एक स्टोरी में संदेश जावै ना, उस टाइप ते इसती बणाण की सोची है। ये थाम न्यू सोच दे वो किस तरह भाई, जिस तरह मान ले आपां किसे मंदिर में, किसे गौशाला में, किसे अनाथ आश्रम में पीसे दे देंगे, तो अपनी आत्मा के कहोगी कि भई आपां ने धर्म कर दिया, वो बहुत बढ़िया हो गया। लेकिन इसमें थोड़ा सा झलकाया है, पीसे दे दिए कि अपने वो सही हैं, वो गलत यूज भी तो हैं। कलाकार अच्छा है, हर नाटक में थाम देखते होगे, लेकिन जो पिंकी जी चली गई, उसने फोन चाहिए है, इसने दान करा, वो एप्पल का फोन ले आवै सै, छोरे ती किते सुल्फा पैणा सिखावै है, वो पीसे गलत लागण लग रहे हैं। तो हमने इसमें यो दिखाया है, जो जरूरतमंद आदमी है ना, उसको पीसे दो। अन्न का दान सबसे बड़ा है। मेन इस टॉपिक यो था कि अन्न का दान बड़ा है या पैसे का दान बड़ा है। तो भाई, हमने तो म्हारे हिसाब तै अन्न का दान बड़ा लग गया। थामने स्टोरी अच्छी लगी, अच्छे कमेंट, अच्छे लाइक आए ना, तो पैड़ा अगला फिर लेके आवांगे। म्हारी कोशिश किसी लगी? जय हरियाणा, जय भारत।